स्वागत हे संगवारी हो आप सबके मोर चैनल चंचल रियल सीजी ब्लॉग मा। अउ मैं हरव चंचल। मैं अभी काटत हव मीठा लीम पत्ती, काबर कि आज हमर घर म बनत हे मिर्ची भजिया। मिर्ची भजिया अच्छा लगथे, अउ पानी तको गिरत हे वही। अउ एक झन भाई मोला कमेंट म पूछे रिहिसे, मैं कहाँ रहिथव? त मैं रहिथव बेमेतरा जिला के बेरा गांव। बेमेतरा जिला ह हमर गांव ले 18 किलोमीटर दूरिहा हे। अउ मोर बगल म हे ही जगन कन्हेरा गांव, जिहां मोर स्कूल पढ़ाई होए हे। त ये दे कटा गे मोर मीठा लीम पत्ती ह। मैं एला पकड़ के उठात हव, ये देखव। कोन कोन ला मिर्चा भजिया खाए म अच्छा लगथे, कमेंट करके जरूर बताहू। मोला त अच्छा लगथे। ए ददा, गिर गे रिहिस। मोर पीछू देखा, अंगना ले पानी गिरत हे दे। इसने मौसम म त मिर्चा भजिया खाए के मजा आथे। मोर अम्मा एदे बनावत मिर्चा भजिया। सुबह के टाइम में बेसन उसन सबो डरा गे हवय। ये तेल हीटर म गरम होए बर माढ़े हे। तार निकाले धरे लगथे, अतके समस्या रहिथे हमर घर म। नमक उमक सब डालही अभी ओहा। ए मोर पापा करेला साग रखा हे। मोर अम्मा के मिलावत ले मैं एक ठन बात बतावत हव। मैं ह का करथव, मैं बेसन ल थोकन एक चम्मच पकड़थव अउ चुटकी भर हरदी डालथव। दोनों ल मिला लेथव मैं, फिर टमाटर काट के उही ल बेसन में डुबा के ओला शकल में ऐसे ऐसे रगड़थव। ये बहुत फायदा करथे सही, साबुन लगाए के जरूरत नहीं पड़े। जेन जेन ला मोर बात ला आजमाए बर हे, करके देख लहू। अभी तीजा पोरा अवइया हे, बिल्कुल बेसन हर घर म रहिथे, चना बेसन ह। करके देखिच लेहू, सही भारी फायदा करथे, साबुन लगाए ल नहीं लगय। मोर अम्मा के त चना बेसन फेंटा गे, अब तेलो गरम होगे का, डाल के देखत हे। ये मोर अम्मा के तेल तो गरम होगे, मिर्चा भजिया डलावत हे। एमन सेकाही तहाँ बिल नेवता हे तुहू मन ला, आवा हमर घर म खाए बर। अउ वीडियो देखहू त एक ठन लाइक अउ कमेंट जरूर करहू। कमेंट आप मन के मोर बर बहुत महत्वपूर्ण रहिथे, कृपया कमेंट जरूर करे करव, ताकि मोला थोड़ा आगे बढ़े म सहायता मिले। ये दे हमर टोकरी भरा गे भजिया म। अब चाय बस बनाहा हीटर म डबल। अम्मा इसने सबो ल पूरा करही। कबीरो ये सो के उठ गे हे, आज जल्दी उठिस हे। सुरेश के बाबू आहे, मेहंदी पत्ता लाहे। मेहंदी पत्ता के उपयोग मैं कइसे करथौं, अगले वीडियो में बताहूँ। तब तक लाइक, शेयर अउ कमेंट करहू। वीडियो देखे बर धन्यवाद अउ वीडियो में अगले बार भी बने रिहू।